हेलो जी, राम राम सारे छोटे बड्डे ने, काकी ताया ने, भाण और भाइया ने। लियो भाई, आज कर दी है रसोई कती खाली, चमासे लिए जा, बतेरा बरस लिया। इब सारे बर्तन मांज धो के न और धर देंगे। इब कुछ ना जमे। ये देखो, ये काढ़ राखे, तड़के ही काढ़े थे 6 बजे। फिर गोबर गाबर गेर के और रोटी बना दी थी। दो जा ली स्कूल में। आज तो भीतर का भी अलबेस देखो, खंड्या मंड्या पड़्या है सारा का। संगवा का कत्ती झाड़ा पूछी करके और फिर लागांगे खेत में। और कल व्लॉग नहीं आया था, क्यों, यश की तो थी, लेकिन आज आराम है, फिर ले आऊँगी उसने दिखा के। उसकी ईसीजी कराई, थोड़ी ही छाती में दर्द था उसका, 3-4 दिन हो गए। फिर कल उसके सारे टेस्ट कराए हैं, आज एक टेस्ट और होगा। जब देखो के दिक्कत आवेगी, के बतावेंगे। बाकी बीपी भी ठीक था, हार्ट बीट बधै है उसकी, क्यां तै बधै है, के कारण है, खून भी पूरा है। तो मन्ने भी थोड़ी टेंशन सी होगी, फिर मेरे भी घबराहट सी बन गई। ज्यां तै कल व्लॉग नहीं आन पाया था। दो दो बै लेके गई डॉक्टर कै, 3 दिन ही दिखा, आराम हो, आराम हो, दवाई दवाई। आज आराम है उसका, शाम पाछे। नहाण जा रहा है, मैं कहा ल्याई कासण मांज के सफाई करके फिर खेत में लागांगे। कंघा बा ले ने। नहा ले। इब गोली कोन लेनी? ठीक। तेल ला लिया? इब भी है दर्द। देखो भाई, नहाया है मेरा पुत्र, इब तेल लावेगा। इनका के करेगा? ला ले तेल, आराम कर ले, इतना हम कासण मांज लिया, फिर ले चलांगे। के? तो देखो, हम स्कूल में तै आ गए थे। आज म्हारी तौली छुट्टी होगी, क्योंकि सरकारी छुट्टी थी, पहले छुट्टी कर रखी थी, फिर अटका बुला लिए, फिर है नहीं, इब स्कूल में तै जांदी ए छुट्टी हो गई। देखो, आज मेरी माँ के खरखाना छोड़ रही है, छेड़ रही है। बर्तन मांजना सारे। सारे बर्तन मांजे हैं। ये तो अलग तै धोने पड़ेंगे प्लास्टिक के, ये कांच है। कांच के, ये पीतल के। ये सीप जा हो चप्पल भरण। हाँ? बर्तना का भंडार खुल रहा है। बर्तन भंडार खुल रहा है भाई। म्हारे सबने न्यू कह ली, म्हारे सबने न्यू कह ली, मेरी माँ ती आधे धर दे, आधे धर दे। मेरी माँ न्यू कहा करे, रसोई है ना, बर्तन आए तो सुथरी लाग्या करे। और मेरी मम्मी काढ भी घणे सारे रहे हैं, म्हामने है ना आधे धर भी दिए। अर है ना, जबकि म्हारी रसोई भरी भरी घणी सुथरी लागे है ना मम्मी? और कासण आए तो रसोई सुथरी लाग्या करे, और रसोई का के सुथरा लागे था? घर माणसां तै, रसोई कासणां तै। हटावां? और देखो, अब हम जा रहे हैं ना, इस पे चढ़ा दे, ट्रैक्टर के टायर की ढाल है। हटावां? हाँ, हटानी पड़ेगी। आज ये सारे भीतर तै भी खंडारा खंडा रख्या, भीतर की भी सफाई करेंगे, है ना? हाँ। भीतर की भी करोगे? था कित ओड़ नै धरां मम्मी? फिर न्यू दिवाली पर तौली हो जाएगी। मेरी मम्मी न्यू बोली, कनागत गए नवरात्रियां में, फिर वो करण की जरूरत नहीं, दोबारा तै बर्तन साफ करण की जरूरत नहीं, ईब धो देवांगे यार, दिवाली की भी हो जाएगी, है ना मम्मी? दिवाली पर फिर तकाजा तो हो जाएगी। हाँ, दिवाली पर जल्दी सफाई हो जाएगी। पर क्या गिलास काढ ले यस बाइक की साइड नै। आज मेरे ख्याल तै है ना, शाम ती रच जाएगी या खाट। हाँ, ये बरसा जाएंगे। ईब कर द्यां हम तो, इतना थामा हो गए। अच्छा। देखो, हम आ गए हैं मंदिर में। हमने सोची थी कि मंदिर में आ जावां, आज नवरात्रे शुरू हो गए। इस वजह तै। देख, वाओ, कितना मस्त है। देखो। या है मेरी मम्मी सुदेश, अर फिल्म देखै है, गाने सुनै मेरी माँ। अरे नहीं, मैं बताऊँ, सबने दिखाऊँ, मेरी माँ इतनी फिल्मी है। कौन सी है? घर वाली और बाहर वाली। तेरी माँ गाने तो सुण्या करै, तेरी माँ के गाने हैं फेवरेट हिंदी। हाँ मम्मी, हम बे सुणावै थी परसों हमने। ले भाई, म्हारा हो रहा चाय का टाइम, चाय पी लो। और आज तो पूरा दिन हो गया हमने साफ सफाई करा। अरे ओ है नहीं है थी। अरे मेरी माँ देखो, इब यो कवर लेके आई है। फिर यू पहले कई साल हो गए थे, खराब हो गया। आज और ले आई हूँ। अखबार बिछा बिछा छक दिए। अरे अखबार खराब भी हो जा जल्दी। मम्मी, काट दे। भाई, मेरी मम्मी करे थी साफ सफाई और मैं कटवाया आई थी अपने बाल आज। और छवि ने देखो के करा। अरे उड़ा खड़ी होकर शॉट बना लेना। मेरी मम्मी जचान लाग रही है बर्तन। देखो कितनी सफाई होगी अब। या जा। तो भाई छवि ने मार दिया था भीतर तै पोचा, और मेरी मम्मी ने भी जचा दिए थे बर्तन। अरे ये शहर मेरी मम्मी आ गए थे बाजार में तै। और देखो, छवि ने गुलदस्ता बनाया है। या तो बठाई 500 की ली, और वो भी ढाई। तो भाई, मैं दिखाऊं थमने भीतर तै। अलमारी में टेक दे। के? देखो। हाँ मम्मी। तो आप सभी देख सकते हैं घर की हालत। घर तो था है, घर बरगा ए था। और मैं रसोई दिखा दूँ। इबे याड़ै यो ज्यादा घेर रख्या है, क्योंकि परली कानी है ना लगाणा रहवै है, यश लौट गया। चलो मैं दिखाऊं थमने रसोई म्हारी। देखो, इबे नून नून बर्तन धरे हैं जाते। ये बता ला के रही हूँ। के करे में? ये लौंग, लाची, ये चाय में गेरण खातर ले आई थी। अरे, आराम तै नहीं धर ले। ये डिब्बी में घाल दूँ। फिर ये बादाम के तो काट दिए, इसमें थोड़े रह रहे हैं। ये थोड़े रह रहे हैं, बादाम और चने देखे, चने भी थोड़े रह रहे हैं। अरे रोज भेवां हम। रोज भेवां, आज तन खाए कोन्या। खाया कर। तू उठे वारी गई। चने देख लो मेरी माँ के काम। मेरी माँ ने आज नरे चने है ना, खाण के चने डांगरां आले में पीसे। मेरी माँ ने बोली, खांदे ना बात ना। क्यों? हैं। और थमने एक चीज नोटिस करी, आज हमने म्हारी टाटी तार दी। खाए कोन्या थमने, रूम में ना ढोरा लाग गया, मैं गेर का आई थी, उनमें डांगरां आला क्यों हम। और ये मेरी माँ बनावे है चूल्हे पे रोटी। ये हमारा टेम्परेरी चूल्हा है। इसने भी तड़का करूंगी। इसने भी मेरी माँ कल उड़े नया चूल्हा घालेगी। तड़का मंगलवार। फिर मंगलवार ने कोनी घाल्या करे? मंगलवार ने ना। हैं। माटी ना लिप्या पोता करें वीरवार ने, शनिवार ने और मंगलवार ने। ठीक। और दिना कर ले। मतलब, वीरवार ने कपड़े नहीं धोवे, नाखून नहीं काटे, मंगलवार ने भी नाखून नहीं काटे, ना बाल काटे, ना सिर धोवे और ना लीपा पोती करे। It means फिर तो झाड़ू पोछा भी नहीं करना चाहिए लीपा पोती में तो, या फिर माटी में, माटी का काम। मम्मी, झाड़ू पोछा नहीं करना चाहिए सोमवार मंगलवार ने? अरे, मंगलवार ने, वीरवार ने और शनिवार ने। वीरवार ने तो पोछा मारना ही नहीं चाहिए। क्यों? क्यों होया करे? तेरा कदे की बड्डी लुगाई कह्या करे। वीरवार ने लिपा पोती और झाड़ू पोछा नहीं करना, मतलब झाड़ू काढ देवे, पोछा नहीं मारना चाहिए। ठीक। और मेरी मम्मी ने बाल ली है आग। किसे ने चूल्हे की रोटी खाणी हो तो आ जाओ। मेरी मम्मी चूल्हे पे बनाया करे, क्योंकि मेरी मम्मी ने ज्ञान आवे चूल्हे पे। Yes mummy, I am right या रॉन्ग? गैस पे ज्ञान कोनी आंदा भाई मेरी माँ ने। मेरी माँ नू कहे, इतने तो मैं है ना गैस पे आधी रोटी पोऊं, इतने तो मैं चूल्हे पे सारी पो के उठ ल्यूं। और चूल्हा की के रीस हो है? ना, कती रीस नहीं। जा, हाँ, बिछाऊं मम्मी। हाँ बे, मैं बताऊं, मेरी मम्मी, आए मम्मी, जो आप ही अगले में रहण लागे तो याड़े रोटी पोण आया करांगे चूल्हे पे। और के उड़े पोवांगे? आड़े पोवांगे, खावांगे, कासण मांजांगे। और फिर उड़े जाके सो जावांगे। उड़े दिखावटी। दिखावटी नहीं। देखो भाई, मेरी मम्मी का कहना है कि हम उड़े बस है ना, अगर कोई आओगा जाओगा तो उस खातर चाह चू बनेगी, है ना, और सुबेरे की उठ के चाह बनेगी, और अदरवाइज ना याड़े रोटी बनेगी, याड़े खाओ पियो ऐश करो मित्रो, है। हाँ जी मम्मी। या भी कड़वी है। हाँ, उड़े हम गए। आज तो वो लग गया होगा ये। नवरात्रि। हाँ, जीएसटी। जीएसटी लाग गई भाई साहब। हाँ। हमने खबर देखी थी फोन में। फिर के के घट गया? तड़के ल्यावां। जूते जाते, घर का सामान है। अरे फिर चप्पल का की थी? ठीक है। देखो जीएसटी घट गई, चप्पल सस्ती। देख लो भाई साहब, देख लो इनके काम। की न्यून की थी। सारे सपने चकनाचूर। आधी काट ले बीच में ते। और मेरी मम्मी ने एक न्यूज़ देखी है कि जो ये नहीं होवे है, मीटर होवे है, मीटर लागेंगे ये, चिपा के, ये चिपा के होवेंगे, इब 1-2 महीने में, 2 महीने का अंदर आ जावेंगे। जुकर फोन में होया करे ना सिम, जो रिचार्ज होगा, नू फोन, जुकर फोन रिचार्ज होया करे ना, नू मीटर रिचार्ज होवेंगे। और 2 जीबी लाइट आया करेगी, जुकर फोन में नेट आवे है। ल्या मैं बताऊं। पहले तो पाछा बिल भरया करते, पहला खर्च करया करते। हाँ। इब वो सिस्टम आ जाएगा, पहले पैसे और पाछा खर्च। और मेरी सुने, न्यू तो थोड़े दिन में माणसां में भी चिपका देगा, अक इतनी बार सांस लेना। अटका मोदी ना बनाओगे, और तो फिर यू काम बनागा भी। और एक चीज देखो, बस 2 जीबी लाइट आया करेगी, चाहे उसमें किम्मे चलाओ, चाहे वा खत्म होगी तो सब किम्मे बंद। इब अपनी देखो। वो है तो, मतलब, मैं एक दिन में, उस दिन में मैं मम्मी ने नू कहूँ थी। तन्ने भी ना लेनी आंदी कचरी। मेरी मम्मी ने मैं नू कहूँ थी कि है ना, जिस दिन लत्ते धोवांगे उस दिन तो बस वो तो मशीन में जाओगा, 2 जीबी लाइट। बोला फालतू रिचार्ज करा लियो। फालतू, हाँ, एक और डिमांड है, मतलब एक और उस पर वो है कि अगर किसी ने घणी एक्स्ट्रा बिजली चाहिए तो जुकर फोना में एक्स्ट्रा रिचार्ज करवा देवा, हाँ, नेट खातर नुए लाइट का करवाना पड़ेगा। एक बात बताओ। अरे मैम, मैं सब तै पहला लागेंगे, इतनी गारंटी है। मैं न्यू कहूँ, एक बात बताओ, जाओ को गरीब, ना हो रिचार्ज कराण का रुपया, फिर के रहो? फिर बिना इसके मरो, अंधेरा में रहो। जय बाबा की। तार ला, जय बाबा की। तार कितना अरे तार कितना लागेंगे जब खंभा में लाइटें नहीं होगी। हाँ। फिर तो अगले माणस तो रिचार्ज करावे ने, पछले माणस का जा लाइट आवे नहीं। कोनी आवे, जुन रिचार्ज करागा उससे उसका होगी, तू देख। सारी साची ना आख रही, इब तो शांति तो रोटी इब तो नू कहे थे के है ना, खंभा पे मीटर लागेंगे। ओ, यहाँ आधार कितना आ गया, आधार आड़े थे। हाँ। मेरी सुनो, आवेंगे जब देख लेंगे, इतनी बड्डी भड़क क्यों ले रहे हो? बड्डी नहीं मम्मी, 2 महीने ही बाद देखेंगे क्या। आएगी, फोन में भी ना का टाइम दे रखा था। देखेंगे क्या होता है। जिंदगी बिल्कुल झंड हो गई है, कलयुग चल रहा है, कुछ भी हो सकता है। ले ले घर आप, घर का आगे खड़े हो जाओ, अंदर बैठा दे। हाँ। तो जी आज का व्लॉग हम याड़े एंड करां हां। उम्मीद करां हां आप सभी ने आज का व्लॉग बढ़िया लाग्या होगा। जो भी चैनल पे नया आवे वो चैनल ने लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दिया करो। सारा ने रात की राम राम।